रउआ लोगन आज जौना खुशी में हम पार्टी दे रहल बानी वो खुशी हम रउआ लोगन से बांटे के चाहतनी कि हम अपने पोती के बियाह यही नौजवान से तय कर रहल बानी। अरे लजाते है बड़ा लावा हाथ। हाँ अरे ले आवा ना। नेहा, नेहा बेटा तू रोवत आड़ो? ना माई, हम कहाँ रोवतानी। नेहा ए बेटा, हम तोरा के जन्म देले बानी। अरे पगली, तोर एक झलक से हम महसूस कैलेला कि हमार बेटी खुशी में बिया कि दुख में बिया। बोल बेटा, का बात बा? हाँ माई, ए बेटा मत रो बेटा। तोर मन में जौन बात बा बता दे। अपन माई से कोनो बात ना छुपावे के। हाँ, बोल। माई, हम जवन लड़का से प्यार करत रहली वो हमरा के धोखा दे देलस माई। ये का कहता रू तू? वो बहादुर नाना के पोती से बियाह करता, जेकरा से हम बियाह करे के चाहत रहनी हो के वार से बियाह करता माई। ए बेटा तू मत रो बेटा। तू काहे रोत रू? हाँ, अरे वो लड़का बदनसीब रहे जे तोरा के धोखा दे देलस। एमे तोर कोनो दोष नहीं खे बेटा। ए बेटा हमार बात मान। तोर पापा जौन घर में तो रिश्ता तय केले बाड़न, वो लड़का से बियाह केले। वो लोग बहुत अच्छा बाड़न। वो लड़का बहुत अच्छा बा। ओकर रोजी रोजगार, वो लड़का के परिवार सब अच्छा बा। ए बेटिया, वो लोग तोरा के बहुत खुश रखिए बेटा, बहुत खुश रखिए। ठीक बा माई, तोहनी लोगन के जवन उचित लगे वो कर। हम शादी करे खातिर तैयार बानी।